बंजारा भाई बेनेन विनंती छ, आयवाळ 5 तारीखेन नंगारा हे भवन येरो लोकार्पण सोहळा पार पडेवाळा छ आणि ये सोहळा विशेष उपस्थिती भारत देशेरो पंतप्रधान माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेब आणि महाराष्ट्र मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि इजो कार्य घडान लायवाळो छ, जेन समाज भूषण कच संजय भिया राठोड साहेब येर सुद्धा उपस्थिती रिय आणि हम सुद्धा आरेचा, तमेन सुद्धा आणो आणि ये कार्य साक्षी वेणो। अतरा बोलतानी मारो नानक्यासो भजन समाज समोर मांडेवाळो छू। करतानी, वेगो नंगारारो काम देखी आवा धर्म। वेगो नंगारारो काम। देखी आवा तमाम, काई आजो बणायो रे। वाह। पोरियागड धाम, काई आजो बणायो रे पोरियागड धाम। अतरा सुंदर नंगारा बणायो छ। वा वा, बणायो छ रे। मन तो वाटत जगे माईती एक नंबररो नंगारा। वा वा, छ रे। फक्त पोरादेवी आत्म देखेन मळेवाळ छ। वा वा, देखेन मळेवाळ छ। आणि जो कार्यक्रम घडान लाय छ। वा। मार संजय भिया। वा रे वा। मोटो वाटा छ भिया। हाव रे। आपणेन सेन माहित छ। वा वा। करतानी, हा, भजन को। काय रा? छेई जगेमा असो भव्य नंगारा। आहो। छेई जगेमा असो भव्य नंगारा। वा वा। दूरे दूरेती आवो बंजारा। बंजारा। दूरे दूरेती आवो बंजारा। दूरे दूरेती आवो बंजारा। सादा छेई रहू। वा वा। हसती मोठी। हा, हा। रपिया लायो रा 125 कोटी। कोटी, रपिया लायो रहू 125 कोटी। राहुल, हा। 125 कोटी फक्त। वा रे वा। नंगारा भवने का बिल्डिंगे सार छ। हा। अजिक 593 कोटी। शाबास। जो पोरादेवी विकास आराखडा छ। हा। वोर सार सुद्धा 593 कोटी। वा रे वा। मंत्रिमंडळेमेती खिचन लायवाळो। हा, ऊ छ रे। पहिलो आमदार छ। हा। राहुल, हा रे। पहिलो कॅबिनेट मंत्री छ। शाबास। असो। हा। ये नंतर वेवाळो छे। हा, मळेवाळो छे नी। मळेवाळो छे। करतानी। हा। वेगो नंगारारो काम, देखी आवा तमाम।